सुना के? हाँ। के करण लाग रही है? किमे ना, बर्तन साफ करे हैं। भाभी कड़े गई, दिखे कोनी वा घर ना। भाभी तो घेर में जा रही है। फिर तू भी चल जा, और वा दुखी होगी उड़ै। मेरे तै कोन्या होवै थारे डांगरां का काम, और उसका तो के है, वा तो पैर के बांध के काटे डंड डाट ले, और मैं तो उसके गेल की सड़ ले जावो। फिर खाया करे, हो री मुस्टी सी। खाऊं तो हूँ ए, लागदा कोनी, उसमें मेरी के कमी है? लागण नू कोनी, जा देख के, अर वा बहन जो खावै बढ़िया चूरमा अर बॉडी देख उसकी। श्याणा, मैं किसने देख के जलूंगी, न्यू बता। मेरी भाभी ने देख के, और किसने? तेरी भाभी है ना, तो मेरी बेबे है वा, मैं उसने देख के क्यों जलूंगी? अरे भाण, जिब्बे तो कहूँ, उसकी मदद करया कर काम में। वा देख ले, सारा दिन लागी रहो, किते घास लाणा, किते डांगरां नै छानी गेरनी, किते दूध काढ़ना, अर तू देख, सूखदी जाण लाग रही है, जणी सुक्की किक्कर खड़ी हो, नू खड़ी है तू। श्याणा, घर का करण लाग रही, दीदी घेर का कर ले, मैं घर का कर ल्यूँ हूँ। कर लिया तने, के है घर का काम? क्यों? घर में काम कोन्या? रोटी, सब्जी, बारी, पोछा, कपड़े धोणे, काम घणा ही है, ठीक? यो भी वा सत्ती लागी करवावै है, पहले प्लाट का कर गया, पाछै उरा करवावै है। के करवावै है? एक मशीन में कपड़े कपड़े धोवे है। तेरे बस का कोनी किमे भी। ठीक सै, आज उरा चाल रे। वे कपड़े भी वा ए धोवै है, वे बाहर गुदड़ा है ना, एक एड्डी मार मार गा दे हूं ना तो। तो बढ़िया बात है, मेरे में वजन कोनी, उसमें वजन है, जद वा धो दे उनने। तो यो ए तो रोला है, क्यों कोनी वजन है? तू के खावै कोनी है? एक काम कर, 2 किलो तो बादाम ल्या दिए अर काजू ल्या दिए, वे खाऊंगी ना, तो वजन अपने आप हो जाएगा। ओ बावली त्रेड़, घर का काम करना है अर कोन चलाना है, बादाम खागी के तू मैदा मुक्का मारेगी? मैं किसे का मुक्का कोना मारूं, तने वजन भी चाहिए और काम भी चाहिए, उसकी खातर तो खुआना पड़ेगा, और वो खुआण तै तू डरे है। ओ तेरा भला हो जा, सच्ची कह दे तो आंख में मार दी तेरे, हैं? सच्ची के कह दी इसमें? तो? जो चीज है वो तो मैं बताऊंगी। और झूठ कुण सी, नू भी बता दे फिर मने। तो तू खाण खातर ल्या के दे ना। इब के किमे कोन खांदी? के खाऊं हूँ? टेम की एक रोटड़ी खा लूं, वा तू न्यू करके काढ दे है। वा ए खावै खोडा कर कर की तो इस घर में। उसके तो गुंद कोनी घाल राख्या। और मन्ने तू न्यू बता, तेरे किसने चाबी भर दी? चाबी ना के मैं डोरेमोन सूं? डोरीमोन ना है ने, तो डोरीमोन तै कम भी कोन्या। आया जद का बोलण लाग रहा, बड़ बड़। ओ भागवान, बरड़ बरड़ ने के मैं आइसर ट्रैक्टर सूं? मन्ने कोन बेरा, आइसर है कोन्या तू। तन्ने तो किमे कोन बेरा, है ना? सब किमे मन्ने ही बेरा है। छोरा, कुलदीप। बाबू बोले है, और चल्या जा। किमे भी ना बता दिए, बाबू बूझे तो पहले बताऊं। ठीक सै। हाँ बाबू। आया जद का लाग रहा है, देख मैं कदे किमे कहण। लिकड़ै बाहर। हाँ बाबू। अरे, क्यों इतना रोला कर रहे हो? बाबू, रोला कोनी, हम तो प्यार तै दो बात करां थे। अच्छा, और प्यार की लड़ाई थी म्हारी। अच्छा, रोला होगा जी भरे, फिर तो बिगड़ हो जाएगा। आड़े कितने खूंडे बाज रहे बाबू। खूंडे बाज रहे सर, देख किस तरह गाल में कौन थे, के रोला हो रहा था। देखण दे, इनका तो जान गेड़ा आ रहा है। हाँ, जान गेड़ा तो इन तो पहले अपना आ जाए, उन्हें रखोगे तो। हैं, एक वो देख ले, किस तरह बहू ने तासी रखे है दिन रात। तो वो सारी करड़ मेरे ऊपर काढ देगा के इब? अरे, तो किमे घणी अकड़ में तो लग गया बोल। किसी बात करे बाबू? तो नुए नहीं बेरा बाप के लिए किस तरह बतलाया करे, नू हो रहा है, हैं? तो इब जिसी दे उसी तरह होएगी बाबू। अक किमे नू गुडलिए बैठ जाऊं रबी। बेटा, मैं नू कोनी कहता गुडलिए बैठ जा। तू है ना, बहू ने घणा तंग ना करया करो। हैं, 24 घंटे लगे रहो। तू है ना बाबू, मन्ने किसे बल कोन जीण दे। डंडा रखा ना कम, कति तू माड़ा हो गया, तू रोटी खा है, तू चूरमा खा गया, ये मोटा हो गया, अरे किसे बल तो जी लेण दे। भाई, जो माँ बाप का गानू गलत कोन है। तेरे ताई नू कोई ना पढ़ाई करी जावे, ध्यान रख के, हैं? तो पढ़ाई पर ध्यान रखा कर, तो क्यों खामखा फालतू चक्करां में पड़या करे? खामखा न के, कौन से चक्करां में पड़ गया बाबू मैं? तो ये मन्ने सुणन लाग रहा, बहू की तेरी हो रही, जा, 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 वा भी उन्होंने शाम बुलवा लिया, तुम ठीक रहोगे तब, हैं? हाथी रोटी पोणी पड़ी भाज की तो कोसी। अच्छा। हाँ। कड़े जागी भाजगी नू बताइए। भाजगी अपना घर ना जागी, नू कोनी कहंदा और किते जागी। बढ़िया संस्कार की नहीं है। हैं? बढ़िया संस्कार होंगी तो भाजगी क्यों जाऊंगी फिर? भाजगी थारी कड़िया बजाओगी। ओ तेरा हैं? एक भला असो हो। 24 घंटे यो नू कोनी करया, या मोटी सै मेरे पसंद कोनी, क्यों? बहू कोनी हुआ, हैं? दिन रात सेवा करण लाग रही। कहण तो पहली खाट पर आ जा मेरी। एक बात सै बाबू, जिस आदमी का जो चीज हो ना, उसने उस चीज की कदर ना होया करे। और छोटलती तेरी बोड़िया देख ले, जण तो लिकड़म जी हो तो उसमें हो। फिर अगली सटोरी सी है। तो वो बडलती मोटी, तो वो उस पर कोन जीण दे, मोटी सै, मोटी सै। भाई, मेरी बात सुन ले, मसां तो थारा फर्क लाया था यो, हाथ मां किसे रिश्तेदार को जोड़ जाड़ के न करवाया था, हैं? इसा था वो नौकरी को ना रहा किते। वो ना लाग रहा होगा, मेरे में देख कोई कमी हो तो। हाँ। इसा छोरा पावै भी कोनी, एक्टर बरगा हूँ मैं। हाँ, रहण दे एक्टर नै, धंधा कर ले, सुथरी ढाल पढ़ ले। आई नी गाम में, बिना एक्टर रहण देता। अच्छा, तू तो नू कह देगा, बाबू कुंडी गेरण चला जा, अपणे तै ना जाया जावै। भाई, पढ़ा नी कर, किते लग गया नी नौकरी, कुंडी गेरेगा, कोई कोनी बैठे न खुआवै तो। घणी जमीन छोड़ के जा रहा मेरा दादा, बोलूंगा और बालूंगा, उससे हाँ। मैं संभाल लूंगा अपने। कदे खेत में जावै है, हैं? अशोक तै कदे जाके देखो के, हैं? वा बहू दोनों ही लगी रहे खेत में भी, हैं? और जै थामी जान देना है, मैं क्यों सुन साथ दूं। एक बात सुन बाबू, यो खेत का काम अर घर का काम लुगाई पता ये करया करै, आदमियां के काम और घणे हो हैं, पंचायतां में लुगाई ना जाया करै, आदमी जावै हैं। हाँ, आदमी जाया करै, इसे आदमी कोनी हो, थाम पंचायत में बैठोगे, घर का सुधार तो करदे कोनी, अर जाके पंचायत में फैसला करोगे थामी। सुधार न घर नै के हो रहा है उरा? नू कह्या करै, बढ़िया संस्कारां के बालक हो ना, बहू लगा ले, चाहे छोरी लगा ले, चाहे बेटा लगा ले, भीतर बाहरली पास आवाज कोन जा उनकी, अर थारी चाहे परला पाना में जाके आवाज सुन ले। भगवान कसम बाबू, मैं तो शुक्र मनाऊं इन राम आला, गाम आला कर राम आला, इतना ले जाओ एक आधी वो बोल की पंचायत, जो तू 24 घंटा घर ना रहो ना, अधम में मरना पड़ा हमने तो। मरना तो भी पड़े बेटा, थारी बात जब बाहर सुन लूंगा तो मैं किते, हैं? पंचायत में बैठूं मनु कोई नहीं, और किमी बात बताऊं ढंग से की जिब्बे मन्नै पंचायत में ले जा है। ओ तेरा भला हो जा, तो म्हारे भी तो कोई अच्छे लक्षण होंगे। जब हम भी रोज कांड कर कर गया हुआ, तो तन्नै कुण पंचायत में बुलावैगा? मन्नै कौन बुलावै? कांड करके आओ ना बेटा, बाहर इलाज कर देंगे। और घणी फालतू बात ना लगाया करते, ठीक सै ना? आज और ते कितना काम कर ले कि नहीं जा। मेरी बात सुन बाबू, आज ती तो किसे की हिम्मत होई ना, कोई म्हारे कानी आँख ठा के भी देख ले, और आगे की आगे देखांगे। आगे जिसे करतूत करोगे ना, उस तरह होगा बेटा। गाम में मेरी इज्जत सै, थारी कोनी, हैं? मेरे कान नू है, चलो भाई, कोई ठीक है, और घणी जबान ना लगा, जा, कर ले किमे काम। ठीक सै बाबू। घणा फालतू ना बोल्या कर। झाड़ू भी ऊपर पड़ी सै। एक आधी बार भी सामान को अंदर से ठा कर। उठ गया आप? ना, भगवान ठावैगा मन्नै तो, क्यां नै उठ गया मैं? के बोले जाओ सारी हाण, नू तो देख लो। फिर तोड़ै के खाटली नै, हैं? खड़ी हो ले। मैं थक कै आई हूँ, थोड़ी देर बैठी हूँ आड़ै। ओ थकण नै तू लावणी करके आई है, घेर में तो जा रही थी। तो घेर में एक छोटा काम करके आणा पड़ै सै। 47 किलोमीटर पे कोनी यार, काम करण नै उठै 20-30 डांगर ढोर कोनी बांध रखे, दो डांग सै, उनका कोनी बना के। तो एक काम करया करो ना, आप चले जाया करो करण खातर काम। क्यां खातर चले जा, हैं? थोड़ा ब्याह की ले रखी सै, अरे जगह दे रखी सै घर में। फिर जगह दे रखी है तो माणस नै नू मारोगे के? थम तो तळण होए रहो सारी हाण मन्नै। ओहो, रहण दे, रहण दे, तळण होए रहो। जब तळण हो जा ना तन्नै, तो इसी कोनी हो तू खाखा की पैडी बरगी, हाँ। स्याणा, आपनै बेरा सै इस बात का कि मैं मोटी शुरू तै ही थी, जब आपनै ना पसंद थी तो पहले कह देते। अरे फूट गई मेरे बाबू की, ठीक है, यो ठा ल्याया पुराना मॉडल ट्रक है। अरे पहले चल्या करते इसे, मैं तो न्यू कहूँ, ये रोड तोड़ सांग मेरा क्यों गळ में घाल दिया? अर तू चली क्यों जांदी? मन्नै तू फूटी आंख कोनी सुहांदी, फूटी आंख। कित छूं मैं? कुआं में पड़ जा, ठीक है, पेंडा छुटेगा अगला का भी, म्हारा भी, हैं? ये ठुमकड़ी मन्ना करे, रोवै मन्ना, हाँ, अरे के कोई मर रहा है, हैं? अरे तू जिद्दे टूटे सो रुआ दे। या गंगा का धर धरी रह स्त्री तो, हैं? सुनवाओगे ना, हैं? वो बाबू मेरे ताहीं सुनावै, इतना घिसा गल है, तू तो न्यू सोचा है। ऐसा कुछ ना है, मैं किसे तै कुछ कोनी कहूँ, आपनै बेरा है। कहण जोगी सै भी कोनी तू। हाँ, ठीक है, इतना है तो सारा घर का है, इतनी तू एकली गिट्टा है। अरे मैं न्यू कहूँ सूं, अरे इतना नाज की टंकी का मैं न्यू कहूँ सूं, आगड़ा लगा दिया। ठीक सै, आ जाओ, रोटी घाल लूंगी आपकै। अरे मेरा, मैं न्यू कहूँ सूं लुगाई, तू मन्नै और खा जाएगी। मैं इसी माणस खाणी कोनी जी, अगर इसी माणस खाणी होती ना, तो अपने घर क्यां नै खा जाती पहले मैं। जिसी बात आप करण लाग रहे हो ना, बहुत गलत बोल रहे हो आप मेरे गेल्या। जित्ते तो मैं कहण लाग रहा था ना, अब तू माणस खाणी। अरे तू एक बात बता, तन्नै न्यू कह दी सटक देणी सी, अगले रोटी घाल दूं, मैं चाहे रोटी खाओ और चाहे ना खाओ, मेरे ताहीं कहण की कोई जरूरत ना है। आपके ब्याही आ रही हूँ मैं, आपनै भूखा भी कोनी देख सकती मैं। अरे यो है तो रोणा पड़ रहा सै, तू ब्याह की ले राखी सै, जब मोल माल ले राखी हो ना, तो इबने तो किसी ने बेच दियो मैं, लाग्गे भाव में भी दे दियो। फिर के करूं, यो बूढ़ड़ा सै ना, यो कोनी क्रम का। हाँ, तो एक काम करो ना आप। अरे तो अगर मैं आपने पसंद कोनी तो आप मन्ने एक जहर की गोली ल्याके दे दो। क्यों? मैं खा लूंगी। अरे मैं क्यों पाप करूं और फिर मैं क्यों जेल में जाऊं? तन्ने जहर की गोली लेके दूं और फिर मैं ना, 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 मैं आपका नाम कोनी आण दूं, मैं चुपचाप खा लूंगी और मैं लिख के जाऊंगी, किसे कोई हाथ कोनी। रहण दे। बेइज्जती मारण में। अरे रहण दे, ये म्हारे लिए कोनी बसण देंगे। और रही दूसरी बात, वो धरले नंबर साले असली हैं वो। हाँ, वो करेंगे पहले केस। रोटी घाल लूं, खाणी हो तो खा लियो। मन्ने कोनी खाणी ना, भर ले अपणा झेले सै। हाँ, अब मरदी तो आप मर रहा है, ठीक है। अंड का भूख बस की कोई नहीं, देखती कह ली सूं, इब गोई जाएगी मारने के लिए। दीदी। हाँ प्रीति। के हो गया? कुछ ना। फिर रोण क्यों लाग रही है? बस माँ बाबू की याद आ रही थी। माँ बाबू की तो याद कोनी आ रही। के बात है, बात बता दे ना। कुछ बात कोन्या, बताण लाग रही मैं। तेरी छोटी बाहण हूँ, तो इतना तो बेरा है, कोई बात है जदे तू रोवे है। प्रीति, तन्ने तो बेरा ही है कि मैं मोटी हूँ, बस तेरे जीजा ने पसंद कोनी। फिर मोटी होणा के दोष है? आधी दुनिया मोटी है। बेशक आधी दुनिया मोटी है प्रीति, पर मैं मोटी नहीं होणी चाहिए थी। तन्ने बेरा है, जिस दिन तै मैं इस घर में ब्याही आई हूँ ना, तेरे जीजा ने आज तक कदे मैं तै प्यार भरे बोल ना बोल लिए। सिर्फ न्यू कहे जा है, इसने देख, उसने देख, वा कितनी पतली है, वा देख उसकी बहू, उसकी कमर कितनी अच्छी है। पर मन्ने ये चीज पसंद कोन्या। इतना तो बेरा ही है कि मैं बचपन तै इसी हूँ। मन्ने बेरा है, तू बचपन तै इसी है, रोणे तै के होगा? इब तू ही बता, मन्ने भी तो तेरा देवर कहवे है कि मोटी हो जा, वो तो तन्ने देख के बहुत खुश होवे है। बेशक होता होगा, पर तेरा जीजा कोनी होता। किससे कहूँ अपना दुख जाके ने, किससे बताऊं? भीतरे भीतर घुट घुट के ने रह लूं मैं। कई बार मेरा के मन करे है कि जहर की गोली खाऊं और मर जाऊं। तू बोली हो रही है के? मर जाऊं, ये मरना कोई समाधान है किसी समस्या का? कोई ना प्रीति, तू जा, काम कर ले अपना। जा कोनी, एक तो आंसू पोंछ ले और आजा खाना खा ले। ना, मैं खाना कोनी खाऊं आज के बाद में कदे भी। फिर क्या हो जाएगा? मैं पतली होऊंगी। अच्छा, पतला होने खातर खाना बंद करना पड़ेगा? हाँ। कुछ ना होवे। तेरा जीजा ए कहा करे, पतला होना तो रोटी छोड़ दे। जीजा का कहना तै, इसा कदे देख्या है तन्ने, खाना बंद कर दिया और वो पतला हो गया हो? तो के करूं मैं? मन्ने आरे पे ले चाल, मन्ने उठे कटवा ल्या। कटवा ले, ये तन्ने कह दिया, मैं कटवा ले। खड़ी हो ले, चल मुंह धो ले। ठीक सै, तू रोटी घाल के आड़े लिया जा। मन्ने बेरा है रे, तो जा कोनी। जा, आवे ना। के करूं भगवान, किससे बताऊं मैं अपना दुख? मेरे दिल में जो दर्द है ना, सिर्फ मैं ही जान सकूं, इनका बस की कोन्या। हीर ने ले गया वो आंखां ने काणा के रांझा। अरे। के हो गया? के ज्ञान कर रहा है? के ज्ञान करूंगा, मैंने कर के दिया? घणे दिन हो गए बेटा, समाई कर दी मैंने। के बात, मैं किसे बिटोड़े फूक आया? बिटोड़े को, घर ने फूकण लाग रहा। क्यां तै आग लागे ढूंढ रहा है? अरे आग तो लगाण लाग रहा। आग तो मेरे लगा रखी है। घणी होई है, इतने डंडे लागण की जी में है बस। बस यो काम और बाकी रह रहा है, डंडे और मार दे। क्यों? तन्ने मेरे कर्म मेरे मार रखे, दिन मेरे मार रखे, ठीक सै? हम दिन जी मार रहे क्या? के मार रखा था? हैं? वो बांध दिया था सरकारी झोटा मेरा, ठीक सै, हैं? उसका खूंटा काट दूं, हैं? उसे दूर ए रखूं, सही हो जा। और गाल गले में लगण जोगा कोनी। अरे इसे संस्कार कोनी दिए, तन्ने बोल रहा है। संस्कार तो कोनी थे बाबू। मैं के लागूं मैं तेरा? और तू बाप लागे मेरा। तो ये बापां का सवाल करेगा, झोटा बांध दिया मेरे, नू कर दिया है। के कमी है बहू में? अरे कम तै कम जिदे न्यू मुंह माथा फूक दे, कम तै कम फोटो मंगा ले इसकी, हैं? हाँ, तै देख किन करेगा, म्हारी तो फिर इज्जत है कोनी, हैं? ये तो घंटे बंध गए। क्यों बंध रहे, बता के कमी है? सारी कमी है, हैं? तेरी ओड़ की कमी होगी, म्हारी ओड़ की कमी कोनी, और गांव की ओड़ तै कमी कोनी। अब माणसां में बैठण जोगा मैं रहा ना, लुगाइयां में बैठण जोगा मैं रहा ना, माणसां में बैठ जा, तो न्यू कहेंगे, "ले भाई, यो आ गया भाई अशोक का डम्फर।" ठीक सै, लुगाइयां में बैठ जा। हाँ? रानी, अड़दे नहीं करया करते। दुनिया के है, दुनिया तो कहने की होया करे, और घर पड़वा होया करे, और उस दुनिया की लाइन पर ना चले बेटा। अब डट जा बाबू, दुनिया शीशा हो गया, शीशा। मुंह दिखा दे तोड़ दे इसी के, अगले इतना मुंह साफ है। शीशा देखिए, पड़्या रहा शीशा, अपना घर ठीक सै ने, दाऊ काम चल रहा, सिर्फ तै हंगाई पड़ रहा है। बाबू, हंगाई की बात क्या है? मेरा एक रोला क्या पसंद नहीं सै, और मैं ना रखूं इसने। क्यों? रखूं? तै कौन आएगा रखनी है, बिन रखनी है? तेरे किस पर रखा? आई बे, पूरे रखो ही ढूंढ मैं। आई नहीं का मारता अड़दे करिए। एक काम करिए तो फिर, सही है, मेरे पास रखिए, इसकी पेंशन भी बन जाएगी, सरकारी नौकरी भी आ जाएगी तेरे। फिर तो ये बात सै, मेरे पास सै, करिए। और माँ बाप आगे के चारा चल रहा है, बेटा बेटी नु कह दे, म्हारा के बाकी है, हैं? बाकी ने किच्चे ना, एक बार अगला भी जी। हाँ, बता दे, एक बार बता दे, बता दे। बस किम्मी करी जा, बस मरण का नाम ना ले दिए। और क्या करूं? माँ बाप की बेटा जड़ हो है, और वो जड़ कट गया है ना, किसी काम का कोनी। तो जड़ तो मेरी काट दी। और किम्मी कमी कोनी बेटा बहू में, 100 की 100 बहू है, सिर्फ ठीक सै मोटी है, मानना इस बात में, सारा काम करण लाग रही, और कहण तै पहली काम करण लाग रही सारा सौदा। न्यू कह्या करे सै, कमी आला करया करे, तावला तावला भाज भाज की काम है, ठीक है, इसमें लाख कमी है रांड में। छोरा, तो मान जा, ना अठुआ मेरे पे। मन गणु बराबर खा रहा, ठीक कोनी। के कमी इसमें? किसी ने किमी आडा बोल आई, कि तो उल्टे काम करा है यार। अब बोलण जोगी तो सै कोनी, जब बोलण जोगी हो ना, तो बोल ले मेरे, हैं? इस तरह बोलण जोगी है, अगर सै। संस्कारी बहू है, के बोल रहा है? बढ़िया संस्कार दे रखे हैं। और तेरे में मैं तन्ने कहूँ ही ना, किते सर्कस में भर्ती कराया, ठीक सै, बढ़िया रुपये कमाओगी, ठीक है, कम तै कम दिन में 400। ठीक है, बढ़िया रुपये कमाओगी, हैं? बाबू। कोई आना कमाया तन्ने, इतना बोलो ना रहा, इज्जत सै अपने घर की या, आज सर्कस में छोड़ की क्या है? या इज्जत है, इसने क्या इज्जत है? इसने, इस खलीफा ने। छोरा, मेरी आख्या गत पर ले। इसा ना हो कि दुनिया तमाशे देख अपना घर के। देखण लाग रही तमाशे तो। दिखावा है, इबे देखण को लागे, दिखावा होगा। हाँ। इबे तो घर में बात चल रहा है, बाहर ना गई सै। तमाशा तो उसे दिन दिखा दिया था, जिस दिन बखेड़ा करया तने। ठीक सै, यो अरे तने, अरे ताशा जिद्दे करवा दिया था। अरे तो क्यों, ले बेटा, ले ले, फेरे इसके गेली, ले ले। अरे जी, मैं तेरे को छोड़ के भाजन में हो गया था। फिर ना, यो तुर्रा आला, यो तू सेवरा सावा दी, तू भी जा रहा था, कौन सा कुआं पड़ू? इस सर की इज्जत करे है, ये भी बांध रखा है यो मने। ईसा ना हो गया पाया माजे मेरे और दुनिया का है। आ जाएगा कोई दिन में। कोई दिन में ले देगा। आ जाएगा। ले देगा। क्यों लादी सी पैदा होगी मेरे? निर्भाग है। दोनों एक से होगी। वो भाई कमी बताऊं मैं। देवर। भाभी। हाँ दे। वा कित गई, तू बारी काढण लाग रही? घेर कान जा रही सै। वा न्यू बोली, आज आप घर का काम कर लियो, हाँ, मैं घेर का काम। काम तो कट ध्यान ले जावा उसना। ना, ठीक है। काम बतेरा करा सै, कड़ा कट्टा काम था वा। कोई आए देख लो, तू है लागी पावा हुआ। मन तो वा काम कर दी ना दिखा जितना तू काम करे। फिर की हो गया, वा बालक सै, थोड़ा बहुत एक आधा मैं फालतू कर लूंगी तो क्या हो जाएगा? हाँ, बालक नहीं, उसका पोतड़ा सूखा है। के देवर, मजाक क्या तो करने लाग रहे सै? मजाक के मूड में आया सै आज? मजाक की बात कोनी भाभी, एक तो दोनों मिलजुल के काम करो, एक तू लागी रह, वो अपना सुत्ती रह, नू काम थोड़ी चल करे। मेरी बात सुन, हमने घर का काम चाहिए है कि कलेश चाहिए, पर तो नू बताओ। भाभी, कलेश का तो नाम मैं ना हूँ, पर मैं तो जिब कहूँ, कई बार तेरी आसन कोन रहो ना। मेरे किते नी गोली लागदी। क्यों लागे तेरे गोली? गोली लागो तेरे दुश्मना के। तू तो मेरी लाडली खोडली भाभी है। चाल, नू बता दे, के खावेगा? मेरे तो एक के चीज पसंद की है, नमकीन चावल बना दे। मन्ने बेरा था, जद तू या बात कहण लाग रहा था ना, तै चल भीतर। चाल पड़ूंगा। बोल। इसी गोलू मोलू सी भाभी ना, गालन मिला कर। मेरा देख, मेरे बाप ने सुक्का फ्रास सिर माथा मार रखा। चल देवर, मत गड़े मुर्दे उखाड़े, ठीक सै, चल। 1 घंटा पहली बात करी थी बाबू ता, बोला बस आण आला हो रहा हूँ, इब लगती ना आया। देवर, तेरा भाई ठीक तो होगा ना? मेरे तो बहुते घणी चिंता हो रही सै। कती जी लिकड़न नै हो रहा है मेरा तो, पता नी कोड आणा आवेगा। ये भाभी, फेर तो फोन मिलाऊं के मैं? मिला ले देवर। और वाए बात सै, 1 घंटा में 36 फोन मिला लिए। बाबू और छो मार, बाबू आ गया। बाबू, मेरे भाई ठीक तो हो ना? ठीक सै भाई। फिर बाबू, साथ क्यां तै कोनी आए वे? भाई, मन्नै फिर जाणा पड़ेगा, पीसे लेणा। और डॉक्टर नै कई रुपये मांग लिए। कई रुपये? बिचड़ रहे हो के बाबू थम? भाई, जिसके बाप के बेटा के लाग जाए, वो बिचड़े जाए। और रुपये कोनी बेटा, 3 लाख रुपये मांग लिए डॉक्टर नै, और वे करके देणे पड़ेंगे। और रुपये दे देंगे ना, जिब भी ऑपरेशन होगा उसका। बाबू, रुपये चाहे 10 लाख लाग जाओ, पर मेरे भाई कै किमे नहीं होणा चाहिए। हाँ भाई, तो 10 लाख के क्या है? मेरे तो 3 लाख भारी हो रहे हैं, मैं कित तै ल्याऊंगा ये? बाबू, ब्याज नै ठा लांगे और ना अपणी जमीन बेच देंगे। देवर। ठीक सै भाई। किमे रुपये मेरे घर तै मंगा लूंगी मैं, और किमे मेरी टूम ठेक रही है, वे बेच देवांगे। सही कहो बाबू, पाछै के बणेगा उन टूमां का? ठीक सै भाई, मैं जाऊँ। और उनको तो जल्दी आइए, जितनी जल्दी हो ना उतना जल्दी आइए, तन्नै बेरा है, डॉक्टर की बाट देख्या, रुपया जब काम कर ले, काम ना करे। भाभी, एक काम कर, तेरी जितनी भी टूम है ना, सारी लिया बाहर। बाबू, आप अस्पताल में पहुंचो, कुलदीप ले आवे रुपये। ठीक सै बेटा, मैं जाऊँ। और थोड़ा तावला आइए। ठीक सै बाबू, मैं करूँ किमे इंतजाम। चलो। चल। कुलदीप। बाबू तो जिम्मेदारी लगा के चला गया कि बेटा रुपये लेके आ जाइए। इब उसनै किस तरह बताऊं कि जिस आदमी कन रुपये लेण गया, उस कन बणे ही कोनी। के हो गया श्याणा, के सोच में बैठे हो? अरे भाई खातर अस्पताल में रुपया की जरूरत थी। अर मैं ताऊ राजवीर कन गया था 2 लाख रुपये लेण खातर। फिर के होया? उसने 85,000 रुपये दिए हैं। तो आप एक काम कर लो ना, मेरी टूम बेच दो। इसी कितनी टूम है तेरे कन? जितनी घाली वे सारी तो है। उन तै भी ना पूरा हो, मन्नै तो न्यू लाग्गै। या कितना रुपया की चल जाएगी? 15,000 की चल जाएगी, 20,000 की चल जाएगी, 2.5 लाख रुपया की जरूरत है। देवर, खैर फिर कम पड़ गई, तू मन्ने बता ने। भाभी, 85,000 रुपये बणे हैं और 2.5 लाख रुपया की और जरूरत है, बताओ। तो देवर, तन्ने इब तक फिर टूम कोनी बेची के? भाभी, वो हॉलमार्क का सोना कोनी, उसमें तो 20% काटेगा सुनार, जब भी जाके वो 40-50 हजार का ही बिकेगा। ठीक सै देवर, तू चिंता ना करे, किते ना किते रुपया का जुगाड़ तो हो ही जाएगा। उस भगवान को भरोसा रख। तन्ने नू भी बेरा के बाबू उड़ै अस्पताल में बाट देखण लाग रहा रुपया की। मेरे तो समझ में ना आ रहा, मैं करूं तो करूं के? हाँ, तो तेरे से कह दी ना, रुपये मिल जाएंगे। कितने? दीदी कित गई वो? इतनी बड़ी विपदा मैंने मेरी उम्र में ना देखी थी। आपे संभाल लिया करदा अशोक भाई। सुनोगे? सुना है। आराम तो ना कहीं? हाँ, मेरा तो आराम है, फिर तू पायां घा ना लगा मन्ने। क्यों? तन्ने तो मारण की सोच राखी है। अरे जब उस दिन तू न्यू कलेश नहीं कराए और मैं घर तै लिकड़ के नहीं जाया ना, और एक्सीडेंट कोनी होए। श्याणा, कलेश मन्ने कोनी करया था, कलेश भी आपे करो हो। बस रहण दे, रहण दे। ठीक है, मैं तो न्यू कहूँ, तू मेरी आंख्यां आगे आवे ना। तो कित जाऊं मैं? अरे तू किते लिकड़ के चल जाए, ठीक हो जाए, हैं? अब यो ताना आप मेरे तै देते देते कितने साल हो लिए, लिकड़ जा, लिकड़ जा। मैं लिकड़ के जाऊं, नू तो बता दे एक बार मन्ने। सही कहूँ, देख, जे डूब मरे ना, तो मैं भी सुख तै जी लूं। फिर तू किते ना जा, तू जागी मन्ने मार के, मन्ने बेरा है। और तन्ने के चाहिए है? तन्ने एकली नै यो घर चाहिए है। किसी बात करण लाग रहे हो श्याणा? कौन लुगाई इसी है जो अपने आदमी ने मार कर राजी होवे? और भगवान इसी क्यों करे जो तू मरे और मन्ने एकला रहना पड़े? और हर लुगाई का यो धर्म होया करे कि वा अपने पति के कंधे पे जावे। रुक जा बस, पतिव्रता, जाओगी तू मेरे कंधा पे। अरे तू मेरे पायां तले बैठी, और के करेगी तू इस्तेमाल तू? तू जाली दिखा से, हाँ। अरे, इब भी कोन टिकदा? हैं? टिक रहा हूँ, तू तो सही टिक रहा हूँ मैं। अरे, तेरी खातिर इसने के के कोन करया है, और शुरू की सुण ध्यान लाग रही है। सारी टूम तेरी खातिर सारी धर दी इसने। अरे बेशरम, इब तो टिक जा, तन्ने बेरा तेरी खातिर के के करया इसने। दिन रात मंदिरां में पड़ी रही इस मोती, अक मेरा पति ठीक हो के आ जा। अरे किते तो डूब के मर जा, तन्ने शर्म आंदी हो तो थोड़ी बहुत। बाबू, किसने समझाण लाग रहे हो आप? आज तक मैं सुणती आई हूँ, कदे इनका आगे नहीं बोली। ठीक से, इन्हें मैं पसंद कोनी ने, तो मैं चली जाऊंगी, किसे कुआ जोहड़ टोह लूंगी, मर जाऊंगी। बेटी तो इनका दूसरा ब्याह करा दियो। बावली हो रही है, तेरे तो पहले हम मर जावांगे। अरे थोड़ी बहुत ये मोटी है, और के कमी इसमें? के कहो भाई मोटी? अरे मोटी ना छोड़, माणस के गुण देखे जाओ हैं। अरे या खड़ी भाभी, मैं पूरा गाम में हांडा, 2 रुपये भी ना मिले मने। इसने अपनी सारी टूम बेची और तो और आपके घर तै रुपया ले आई। अरे या खड़ी तेरी बोड़िया, अपने जो सुहाग भाग हो ना, गल का वो मंगलसूत्र भी बेच आई। किस खातिर बेच्या? सिर्फ तेरी खातिर। फिर तेरा या भी अकल नहीं लाग रही। तो बाबू कोई बात ना, ये है तो सब कुछ है म्हारे धोरे। उन टूमां के के मचार घालते, ये ना होती तो के फायदा इसी जिंदगी जीण का भी। भाभी, टोटा नफा अर बीमारी आदमी में आया करे, पर इनने या बात समझणी तो चाहिए। सही कहा भाई, गलती तो मेरी है। जो सारा कौन बन मैं किमे कोन समझा करता। अर इसने मैं सब किमे मान्या। अरे मैं मरया मरया भी जिवा दिया इसने तो। फिर मेरा जीण का कोई फायदा कोनी। अरे मैंने कदे सुथरी ढाल ना राखी। सारी बार ताने मारे। ठीक। अरे या मैंने पीटी भी है। ना कदे खसरी की ना कही मेरे ताई। देख, मैं हाथ जोड़ दूं, मन्ने माफ कर दिए। श्याणा, माफी मांगनी है तो बाबू तै मांग, जिसका आपने दिल दुखा रख्या है। कोई बात ना, मियाँ बीबी की लड़ाई तो होती रहा करे। लड़ाई होया करे थोड़ी मोटी नोक झोंक, न्यू ना होया करे है अक सारी बार घर ते काढण के लागे रहे माणस। बाबू, मैं तन्ने कदे न्यू नहीं कहूंगा अक या मोटी है, मेरे पसंद कोनी। या तो मन्ने जिंदगी देण आली है, अर इसने मेरे ताई दूसरी जिंदगी दी है। मैं जिंदगी ने कोन खोणा चाहूँ। बेटा, मेरी कितनी उम्र रह रही है? थोड़ी बहुत और रह रही होगी, किमे बीत गई। रहना तो थामने है दोनों ने, और जब थाम न्यू करी गए, तो भाई, कड़े बसे थे फिर? न्यू कहा करे भाई, सबेर का भूलोड़ा अगर सांझ ने घरे आ जा ना, तो उसने भूला ना कहा करे। अरे बाप ने अपनी गलती का एहसास होगा ना, तो भी ठीक से। सही है। सही कहे देवर, सवेरे का भूला अगर सांझ ने घर आ जावे ना, तो उसने भूला नहीं, उसने कुट्या करो भाई रे। क्यों? क्यों, गया क्यों था? डायलॉग खा गया रे। क्या कहा?